जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कमता प्रसाद जी की बहुत ही बेहतरीन कथा। आथे, वो माता मन स्नान करत रहे, सियान मन ल देखिन, त प्रणाम करे लगे, "बबा, प्रणाम।" कथे, "हाँ, ये कोन गाँव हे बेटी?" कथे, "कंवल देश हे बबा, इहाँ राजा हे।" कथे, "वाह, कंवल साय राजा, धर्मात्मा राजा। अउ उहाँ राजकुमारी हे बेटी?" कथे, "अई अब्बड़ सुंदर, कमलावती नाम हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पढ़े लिखे बेटी? कथे, "वाह, एमए लोमे करे।" कथे, "बबा, हमन नी जाना।" हे नी? अब आदत आचरण वा जोरदार, ददा ल ददा सही, भैया ल भैया सही मानथे। बड़े घर के बेटी हूँ कहिके अहंकार नहीं हे बबा। कथे, "हमन उकरे घर जात हन बेटी, रानी मांगे बा।" अइसे कि, "जाओ, जाओ बबा।" राजा कते घर हे? राजा घर कते करे? कथे, "सतखंडा महल हे, ध्वजा पताका लगात हे ती हरे।" हाँ, राजा घर। तब तो डोकरा मन चले लगे राज दरबार गा। राजा हमला का करना हे, खात दारे हन के। हे नी, अइसने मत करो दाई हो, सब ल भजना हे। ताली ल बने बजाओ, हाथ ऊपर। हमर मन कर नहीं आर्गन मार्गन, अब की झनन मरन चाहे बाँचन। अब तुमन ताली बजाए, त अउ जादा ल का करबो। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे, जोरदार। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा घर पहुंचिन, द्वारपाल मन स्वागत करिन। "कहाँ से आए हो?" कथे, "हमन वहाँ, हाँ, उज्जैन शहर ले आए हन बबा।" "अरे, उज्जैन शहर ले, आव, आव, आव।" राजा बइठे रहे कंवल साय, स्वागत करिन गा, अउ स्वागत करिन तब चाय पानी ले आव, कड़ी मीठी चाय, राजा घर के चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको बनाय ल धरे, उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे, अइसे टोटी वाला केटली, अइसे होटल मन में जाबे ढारथे नी, "चाय दे भैया" कबे त अइसे करही त ऊंच में जाथे चाहा। अब ते अइसे कर तो अंते चल दी, भोरहा मत रख। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय दीन, कड़ी मीठी चाय, वो फकल्ला वाला नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय पियाइन, लौंग इलायची चाबिन, ओकर बाद प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ल पूछे लगे, "कइसे आए हो बबा?" कथे, "अइसे, हाँ, विक्रम चंद के नाम सुने।" "वाह, कइसे नहीं जानहूँ जी, धर्मात्मा राजा हे, छत्रपति राजा विक्रम चंद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दो झन रानी हे महाराज, आशावती अउ कांसावती, बाल बच्चा नहीं, एकर सेती हमन जनता मन ओकर अउ बर बिहाव करबो कहिके सोचे हन, ओकरे सेती आप घर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन किहिस गा। अमली मतलब लड़की, पहिली के मन कोड वर्ड में बात करे सियान। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन। हमन लबेदा अरहजी धुन नी अरहजी तेल बता। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो सियान कथे, "अरे विक्रम चंद राजा असन मोर दमांद बनही, नानमुन बात थोरे जी। अमली फरे बर फरे हे बबा, लेकिन तुमन देख लेव, कड़हा हे, कोचरा हे, तेन कइसे तुमन आजमा लो। तहन फेर बातचीत करबो।" हाँ, जे नी समझतिस ते कतिस, "इका गाँव अमली नी होही यार, हमर गाँव के झर्राय ला हे," कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्यादा से बात, वो कटे नहीं वो बात। आजकल हमन ला लड़की नी मिले, गोठियाय ल नी जानन, वो सट ले जही, "तोर घर लड़की का देबे, चल भाग।" ओकर बेटी भागत हे तो कहा तोरा दे दी। गोठियाय ल नी आय, एकर सेती ए जबान के कीमत नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मर्यादा से बात कर, काबर बात कट। हाँ, आराधना करी, कहे लगे मोर बेटी ल देख लेव किहिस कमलावती, ओतकी जुवार पूजा पाठ करके वापस आय रहा। अइसे कहे लगे बेटी पाँव पर, सगा मन आय। सुंदर मर्यादा से कुमारी मुड़ ल ढांकी, अउ मुड़ ल ढांक के पाँव परत हे। ये कुंवारी छोकरी हो, चाहे शादीशुदा हो, पाँव परत हो, तइसे मुड़ ल ढांके करो। आदत ल बनाओ अभी ले। कुंवारी मन घलो, हे नी, शादी होगे त ओतकी दिन ढांकबो, अइसे नहीं, पहिली ले अइसे ढांक। ये मर्यादा हे माता मन के, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा मेवा कही। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा। बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा। कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपे के मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढाके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ला ढांकना, मुड़ ला ढांको, अउ अछरा ल धर के पाँव पर, ये अछरा माँ से आशीर्वाद। कभी भी पाँव परो तो अचरा ल धर के पाँव परो। हाँ, माता मन बने पाँव परथे, छोकरा मन बिगाड़े हन पाँव परई। दाई मन तो दोनों हाथ में अइसे पाँव परही, छोकरा मन अइसे। जेकर ला पही तेकर ला, त तोला कइसे धुकधुकी पोट पोट करत हे, ठोस करबे, मरे बर हे का? ये माड़ी अउ ये में धुकधुकी, एती नी लेगे, ए डहर नी लेगे। चरण कमल अउ मस्तक में लेगे त आशीर्वाद फलित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं भैया, प्रणाम करना हे, चरण कमल ला धर अउ मस्तक में ले, तब आशीर्वाद फलित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी प्रणाम करिस, त जइसने राजा हे तइसने कमलावती गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नाम तइसे ओकर काम। हाँ, पहिली नाम रहा तइसने ओकर काम रहा। आजकल विपरीत होगे। कइसे? एक झन के नाम धर दिन कथे गा उसने, हे नी, ठेकवा नाम धर दिन एक झन के। अरे ठेकवा का बोला, अच्छा नी लागे गा बिचारा ला। ए ठेकवा, एती आ। का नाम हे बाबा, ठेकवा, ठेकवा कथे मोला। ओकर जी असकटा गे जी, ओकर दई करा गे वो, कथे काय, काबर इसने नाम धरे, वो सबके नाम बढ़िया बढ़िया हे, अउ जे पाथे ते मोला ठेकवा, ठेकवा कथे। ये का नाम हे? अउ नी नांदत रहिस बेटा, तेकर सेती ठेकवा, ठेकवा कथन रे। अइसे किहिस, हम अपन नाम ला बदलबोन, अइसे किहिस गा। अब ले ठीक हे भाई, बदल डार। त का नाम रखबे? कथे हम अपन मन से काकरो नाम पसंद आही तेला धरबो। कथे ले जा गांव में पसंद कर लेबे, घूम लेबे, उसने ते बताबे तिसने नाम धर देबो। आइस गा, त एक झन माता ह गोबर बिनत रहय, गोबर बिनत हे। हाँ, अब गोबर बिनत रहय, ओ अइसे कहे लग गे माता राम, कथे काय, काय भैया, का नाम हे तोर नाम? कथे मोर नाम लक्ष्मी। लक्ष्मी नाम हे? हाँ, त गोबर बिनत हे। ठेकवा कथे लक्ष्मी नाम हे, गोबर बिनत, हाँ ठीक हे, अउ पूछना चाहिए। फेर आगे बढ़ गे, फेर आगे बढ़िस हे, हे नी? त एक झन भीख मांगत रहय, ददा चेपटा असन ला टीन ला धरे हे, चिरहा चिरहा ल पहिरे हे, अउ गली में वो भीख मांगत रहय, भिक्षा दे ताड़न, ओ ढेल बजाय हो अपन धर रहय टीपा तेला, हे नी? अउ कोनो भिक्षा देथे, वो भिखारी गाना सुनिस तहन वो चल दिस टूरा, वो ठेकवा। का नाम हे भैया तोर नाम, कोन गांव रहिथस? फलाना गांव रहिथों भैया। का नाम हे? मोर नाम अमीर चंद हे किहिस गा। अमीर चंद नाम हे अउ भीख मांगत हे। अउ नाम खोजबो किहिस। फेर दूसरा हुल पसंद नइ आइस बिचारा ला। फेर आगे बढ़ गे, आगे बढ़िस त एक घर मर गे रहय गा, एक झन मइनसे हा। ओकर बाई रोवत हे, मैं का करों जोड़ी? कथे अउ का करबे? नहावन होही तहन बरा लाड़ू खा। अउ का कर, मर गे तेकर सन मर जथे का कोनो? ओकर टूरा मन कहत हे, मैं का करों ददा गू कहत, अउ का करबे, मर गे ददा हा, तिजोरी चूरी हे नी, कुची धर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर गे रहय, काम आ गे रहय, सब सगा मन जात रहय। ये ठेकवा टूरा कथे, का होगे जी, कोन मर गे कथे? हे नी, अमर सिंह ह मर गे भैया। अइसे किहिस गा, अमर सिंह मर गे, अइसे किहिस नहीं। तब तो टूरा ल फट सुरता आगे, दई बबा नाम धर रथे तिही काम आथे बबा, हे नी? लक्ष्मी बाई गोबर बिने, हे नी? अमीर चंद ह भीख मांगे, अमर दास ह मर गे, ठेकवा के नाम ह ठीक हे बबा। प्रेम से बोल।